चैतक मास रहे, फागुनक परात रहे, सब सप्ताह विपता के डोरा बन्हैत रहे। राजा के चिड़िया गेल पानी लाबे, ओहिठमन सबके देखलक डोरा बन्हैत। चिड़िया कहलक कि जे दाई माई कथी करै छियै? तऽ दाई माई कहलखिन जे सप्ताह विपता के डोरा बन्है छियै। तऽ ई डोरा बन्हला से की होइ छै? तऽ जे पुत लागी करै छै तकरा पुत होइ छै, जे संपत्ति लागी करै छै तकरा संपत्ति होइ छै, जे जाहि चीज लागी करै छै सब चीज तकरा होइ छै। तऽ हमहूँ बान्हू, लेकिन हमरा तऽ डोरा पुआ न है। तऽ ओहीमे कोनो कहलक जे बान्हू न, कोनो डोरा देलक, कोनो पुआ देलक। चिड़िया बैठ के सुनलक ओहिठमन। पानी लाबे में लेट हो गेल, पानी लेके आयल तऽ रानी कहलक कि जे गे चिड़िया, सब दिन सवेरे चलबैत रहले, आइ एते लेट कथला हो गेल हुआ? तऽ रानी ओहिठमन सब सप्ताह विपता के डोरा रहले बन्हैत, हमहूँ डोरा में सुने लगली है, हमहूँ बन्हली है डोरा। तऽ गे ई लोग डोरा कथी लागी बन्है छै सप्ताह विपता के? तऽ जे जाहि चीज लागी बन्है छै से तेकरा पूरा होइ छै। हमहूँ अपना बेटा के जोड़ा लागी बन्हलियै। तऽ गे चिड़िया, हमहूँ डोरा बन्हती रहुदास के जोड़ा लागी, हमरो 11 रहुदासन के बेटा चाही। तो वो कहलखिन, चिड़िया कहलखिन जब बांधे के है तो बांधू। तब रानी डोरा बन्हलन सप्ताह विपता के। राजा रात में खाए अयलन। राजा खाए अयलन तो रानी कहलथिन कि रानी खाना निकाल के दे देलथिन। राजा कहलथिन कि जे रानी रानी डोरा रहत बन्हले, तो हाथ अंगपीठ झाँप कर राजा के खाए लगी देलथिन। तो राजा कहलथिन कि जे रानी, सब दिन अहाँ खाना दैत रहली है तो अंगपीठ उघाड़ के दैत रहली है, आई अंगपीठ झाँप के दै छी। तो रानी कहलथिन अहाँ खाओ ना, अहाँ के खाए से मतलब है, मर्द मानुष के तो कौन जरूरी है जे अंगपीठ झाँपल के उघाड़े, अहाँ खाओ आ जाओ। तैयो राजा हट के रानी के साड़ी हटा के देखलथिन तो ओहिठमन रानी रहथिन सप्ताह विपता के डोरा बन्हले। तो राजा कहलथिन कि जे रानी, सोना रूपा पहिरे के तो अहाँ के जगहे न है, अहाँ डोरा तगा बन्है छी, जेकरा हटाओ एकरा हटाओ। तैयो झिका मुक्की क के राजा रानी के डोरा सप्ताह विपता के डोरा तोड़ के हटा देलथिन। राजा झिका मुकनी क के डोरा के तोड़ के फेंक देलन। तो रानी कहलथिन, राजा जब खा के चल गेलन तो रानी फेरू जोड़ के पहिर लेलथिन। फिर दोसरका दिन राजा खाए अयलन, फिर रानी ओनाहिते झाँप तोप के देलथिन खाना। फिर राजा के शक रहे जे रानी तोड़ के जोड़ के पहिर लेलन, जे तोड़ के रहली फेंक देले से। फिर राजा कहलन, हे रानी, जे अहाँ के सोना रूपा पहिरे के जगह न है, फिर अहाँ डोरा जोड़ के पहिर लेली? तो रानी कहलथिन, हाँ, अहाँ के कौन मतलब है, हाँ हम पहिर लेली। फिर राजा तोड़ के फेंक देलथिन, चक्कू से काट के फेंक देलथिन। फिर रानी की कहलन, जब राजा जब चल गेलथिन तो रानी ओकरा जोड़ जाड़ के पहिर लेलन। राजा तेसरका दिन अयलन खाए, फिर रानी झाँप तोप के ओनाहिते खाना देलथिन अंग पीठ झाँप के। राजा कहलन कि जे छोड़ दै छी ने तोड़ ताड़ के, तो रानी जोड़ के पहिर लै छथि। आइ डोरा के जराइए दै छी। दीप के टेम पर जरा देलन। सप्ताह विपता के 8वां अंग में फोका हो गेल। तो सप्ताह कहलथिन विपता से, गे बहिन सप्ताह, त की बहिन विपता, देख त रजबा रनिया के केना जरा देलक दीप के टेम पर, जे हमरा 8वां अंग में फोका हो गेल। आब एकरा तो विपत देबे के पड़ते, न देबे तो एकर गौरव केना ढहते। तो राजा रानी सुतल रहत। तो सप्ताह विपता गेलन रात में, कहलन जे रजबा रनिया सुतल छे कि जागल छे, जे तोरा 12 बरस के विपत देबो, देख हमरा 8वां अंग जरा देले, 8वां अंग में फोका हो गेल। तो रानी कहलन कि आई न कह, बिहान कह। फिर बिहान भेले, रात में अयलन जे रजबा रनिया सुतल छे कि जागल छे। तो सुतलो छी जगलो छी, तो कह जे जवानी विपत लेबे की बुढ़ारी। तो राजा रानी कहलन जे आई न कह, परात कहब। तो सप्ताह विपता कहलथिन जे परात हाँ कह चाहे न कह, विपत तो देबे करबो। तो तेसरा दिन रात में फिर सप्ताह विपता आयलथिन, कहलथिन जे रजबा रनिया सुतल छे कि जागल छे। तो राजा कहलथिन जे सुतलो छी जगलो छी, नगर बीच भरम्बो करे छी, कहू न। ताबे धीर में राजा रानी रहत विचार कर ले जे राजा, अब अहाँ हम मिलके गलती जब जे कहिए दिलिए, या विपत जब जे लेबही के है, तो जवानी विपत तो कतहु भ के काट लेबा, बुढ़ारी विपत तो कठिन भ जात। जे आई जे सप्ताह विपता अयथिन न, तो कहबे जे जवानिये विपत ले। तो फिर रात में ओनाहिते सप्ताह विपता अयलथिन। तो रानी राजा से पूछलथिन जे रजबा रनिया सुतल छे कि जागल छे। राजा रानी कहलथिन जे सुतलो छी जगलो छी, नगर बीच भरम्बो करे छी। तो जवानी विपत लेबे की बुढ़ारी? तो जवानी विपत ले। सप्ताह विपता कहलथिन अब अखनी से तोरा सबके विपत शुरू हो गेल। तखनिए से सब चीज ढहे ढुनमुनाए लागल। लेकिन रात रहे तो भोरे राजा रानी के एगो बेटा रहे रघुदास। उ सब दिन भोरे जगलहो से न जागे, खियलहो से सिर्फ शंकर लड्डू न खाए। ओइ दिन अन्हारे में उठ के गे माय खाइला दे। हुनका तो राते से रहे विपत शुरू हो गेल। रानी कहलथिन चिड़िया के जे गे चिड़िया, हमरा तो घर में न किछो है, जे जो कनका तू अपना यहाँ से ले अभी, जे रघुदास के बड़ा भूख लागल है। चिड़िया कहे, ए रानी, अहाँ के यहाँ उबरैया तो हम ले आई छी, हमर धिया पुता का हमरा यहाँ कहाँ से अले जे हम रघुदास लागी लइए, हमरो यहाँ न किछो है। तखनिए से सब चीज इला बिला राते से शुरू हो गेल है, सब चीज इला बिला गेल। राजा रानी खाए लगी
खाए खाए पर हुनका सबके भामी पड़े लागल। तो राजा रानी कहलथिन कि जे राजा रानी विचार केलथिन जय नगर के हम राजा रहलिए, अब एहिठमन भिखारियों से बदतर अब विपत आ गेल तो हो गेल स्थिति, तब की कयल जाय। राजा रानी सोचलथिन जे जय नगर में राजा बन के रहलिए तई नगर में अब कोनो कामो ना रहत, प्रजा बन के दिनो न कटाए, चलो दोसर देश के। राजा रानी अपना बेटा के रघुदास के ले लेलथिन आ निकल गेलथिन ओहिठमन से। तो रास्ता पर सबसे पहले दोस्त दोस्तिनी आयल, दोस्त दोस्तिनी के घर आयल। तो राजा कहलन कि चलो दोस्त दोस्तिनी के यहाँ। तो दोस्त के यहाँ राजा रानी गेलन तो दोस्त कहलथिन, दोस्त बड़ा आदर कलकन। दोस्त कहलकन अपना माँ के जे गे माँ ई हमर दोस्त छथिन आ ई राजा छथिन, खूब नीक से खाना पीना बनो। माए 56 प्रकार के व्यंजन बनेलन, एगो दोसो लागे निकालन, एगो रजो लागे निकालन, 2 थाली में खाना निकालन। राजा के लग में जे थाली धरत ओहिमे कौन सतुआ हो जाए, आ दोस्त के लग में 56 प्रकार के व्यंजन रहन। दोस्त कहथिन अपना माय के जे गे माय तू कते दुर्जा भाव करे छे, हम कहै छौ ने जे ई राजा छथिन जे हिनका कौन सतुआ कते दै छै। तो राजा कहलथिन जे ओ दोस्त माय तो हमरा देले रहलन 56 प्रकार, लेकिन हमरा विपत है तई के वजह से कौन सतुआ हो जाइए जे अहाँ खाऊ ना, जे हमरा इहो नीक लगैया हम खा ले छी। तो तैयो दोस्त की कहलन जे अपन थारी राजा लग में, राजा के थारी अपना लग में। फिर दोस्त के लग में 56 प्रकार हो गेलन, राजा के लग में कन्ने सतुआ हो गेलन। तो राजा कहलथिन ओ दोस्त हम सही न कहै छी अहाँ के जे हमरा 12 बरस के विपत है, जे अहाँ खाऊ ना, जे हमरा विपत के वजह से ना होइए। दोस्त दोस्तिनी बड़ा आदर कलकन, राजा खा लेलन। बिहान भेले दोस्त दोस्तिनी के बियाह रहन। फिर राजा के खिया पिया के राजा रानी क्या कहलन कि जहाँ दोनों आदमी बैस के गिरमल हार तावे गाथू तावे हम अपन दोसर काम हम अपन दोनों व्यक्ति देखे छी। राजा रानी गिरमल हार गथैत रहत, ओही ठमन बहुते बरबिदा आयल रहे, कोनो कोनो बात बजलक तै पर राजा रानी हंसे लगलन। तो राजा रानी के सप्ताह कहलथिन विपता से गे बहिन सप्ताह तक की बहिन विपता देख त रजवा रनिया के एतनो विपत पड़े थे एकरा हंसी परवा के रूप ध के गिरमल हार घोट गेलथिन। अब ओहिठमन तो जयमाला के लेल गिरमल हार गांथे लगी देले रहत। राजा रानी लजा गेलन जे एते बड़का सोचलन जे एहिठमन तो जग है, जे चीज छुबै से चीज जिला बिला जतै तो दोस्त की इज्जत चल जाए। तो ओहिठमन से चुपे राजा रानी वहां से निकल गेलन दोस्त के घरे से। तब बहिन के घरे रानी कहलन कि जे राजा ही रास्ता में नहा के बहिन के घर पड़े, चलू न बहिन के यहाँ, चलू न बहिन के यहाँ, जे कुछ दिन बहिनों के यहाँ रहब तो विपत ओते दिन के कटात न बुझात। बहिन के यहाँ गेलन तो बहिन के चेरिया कहलन जे रानी यहाँ के भाई भाव जबैया। तब बहिन कहलन कि जे अथी कते दले कते सले कै कोस में गर्दा उड़े छे। तो रानी चेरिया कहलक जे न दल न सल एको कोस में न गर्दा उड़े। बहिन कहलक, बहिन के नाम रहे जसमत। जसमत कहलक कि जे हमर भाई भाव जो ना आवे वाला है, हमर भाई भाव के बहुत दले बहुत सले बहुत कोस में गर्दा उड़े तबे छे। तो ना अही के भाई भाव न है। चेरिया तैयो हट करे लागल। जसमत ननद बिना देखले सुन ले ओइ नौकरनी के कहलन अपना चकरनी के जो हमर भाई भाव जो होते कोनो गोरसार घर में बैसक, बुचकट में पानी, खखरन दाल, मोसरन भात सब चीज ध क द। अभी चेरिया जाके राजा रानी के देलन। राजा रानी कहलन जे अपना हाथे बहिन दीथ त इहो गराज करती है, चेरिया के हाथे पठा देलन। हे धरती फाटा विपत में सौंपै छियो, जहिया मंगबो तहिया तू हमरा दे दिया। ओतहु से चल गेलन। तो कहलन कि फिर गेलन तो कहलन कि जे ए राजा बड़ा भूख लागल है, जे वह गुल्लर है, गुल्लर तोड़ती दुगो तो गुल्लरो खा के पानी पीती। तो राजा गुल्लर फरल रहे, लाले मैल भेल रहे। राजा ऊपर चढ़ल जात, गुल्लर आकाश लागल जान, राजा चढ़ल जात। रानी कहलथिन जब बुझाइए विपत है तैसे ही गुल्लर के पेड़ बढ़त जाय छे। ए राजा उतर जाओ, जे न चुमाए वाला है गुल्लर। राजा वहां से उतर गेल। तई के बाद की भेल जे जमुना जी आयल। जमुना जी आयल तो जमुना जी में राजा रानी अब केना ओहि नगर जाए के है तो जमुना जी पार करे के है। तो राजा सिक्की कटलन, बेड़ा बनेलन, ओहि पर अपन राजा रानी बीच में रोहदास के ध लेलन। ओहो बेड़ा पर कोनो एहन बात भेल, राजा बजलन, तई पर राजा रानी के हंसी लग गेल। सप्ताह कहलथिन विपता से जे गे बहिन सप्ताह त की बहिन विपता, एतबो पर रजबा रनिया के एते गौरव जे खिलखिलाइ छौ। एक धक्का और देख, ओहि बीच जमुना जी में उजबुज मुंह से एगो करे लागल। तो रानी कहलथिन कि ये राजा ओहि मुंह के धली ओहि बेड़ा पर। रानी कहलथिन एक बेरी तो डोरा बांध के एते लटारम के ली जे ई स्थिति आयल है, आ फिर ओहि मुंह के धरब न, उ काल है ओकरा न धरबे। रानी कहलथिन हे राजा अपने हन विपत ओकरो ही धन लियो। मुंह के उठा के ध लेलन बीच बीड़ा में। तो
मुसबा काट देलक, तो सप्ता बिपता रहथिन, मुसबा बेरा काट देलक। रोहुदास वही जमुना जी में चल गेलन। फिर कने चिचियाइत फटियाइत ओहि पार भेलन, कतरा के झूड़ी उड़ी धऽ के ओहि पार भेलन। ओहि पार भेलन तऽ कहलन कि जे एगो पीपर के पेड़ रहे, तऽ पीपर के पेड़ तर गेलन तऽ कहलन जे पहले कहलन कि जे पोखर है ए राजा, जे वह फलको नदी है, देखियो न कते हरियर कंचन पानी है, जे जाऊ न ओहिठमन से दू चुरू पानी, चलू न ओहिठमन दू चुरू पानी पियै छी। फलको नदी हरियर कंचन रहे। राजा रानी कहलन, सप्ता बिपता कहलन कि जे गे बहिन सप्ता, की बहिन बिपता, एक धक्का और देख। वहां गेलन तऽ फलको नदी सूख टटा गेलन, पानी के एक रति दरस न रहे। ओहू ठमन से राजा रानी चल दिल। एगो पीपर के पेड़ आयल, तो ओहिठमन राजा रानी कहलन चल, जाइत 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 एगो पीपर के पेड़ आयल। जब राजा रानी नदी से पार भेलथिन तऽ बड़ा भूख लगले, जाइत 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 रानी कहलथिन जे ए राजा वह माछ मराई छै, जैती दूगो माछ मांग के लैती तऽ सेहो खैती। तऽ राजा गेलन, जमुना जी में रहे माछ मराई, तऽ राजा कहलन जय जजमान, सीताराम सीताराम। तभिए जाल फाट गेल, करुआर टूट गेल, सार बहनोई झिझरी खेलैत रहे, तैमे लड़ाई होए लागल। तो बूढ़वा मल्लाह रहे से कहलक कि जे हो की बात हो, सीताराम कहै छै तऽ हमरा मछली दियौ न। तऽ कहलन कि सबके, जब उनका सब मल्लाहबा सब कहे लागल जे केहन कहाँ के हरमुराह ब्राह्मण रहलै जे जय जजमान कहलकै तऽ हमरा सबमे अपने में लड़ाई होए लागल। बूढ़वा मल्लाह कहलक जे जाय दहु, जे ओकरा भाग से पहले से ओहिमे रहे रहुआ बुहार पड़े, तब टेंगरा पोठिया गरई कबई सब पड़े लागल। बूढ़वा मल्लाह कहलकै जाय दहु, ओकरा भाग से गरई कबई पड़लै, जे पड़लै से दे दहु। तऽ राजा हरिश्चंद्र के गरई मछली 4 गो 5 गो जय गो दिलन, तैगो लेके राजा अयलन। आ रानी कहलन, रानी ओइसे पहले कहले रह जे ए राजा, जे जैती ओहिठमन, जे वह अथी कहीं जैती नगर में घुस के आटा मांग के लैती तो रोटी बनैती, तो तब न खाली माछ केना खाएब। तो राजा गेलन, फिर ननद भौजाई जाता पीसैत रहे, आटा पीसैत रहे जाता पर। जब ये कहलन सीताराम कि ननद भौजाई लड़ाई होए लागल, ननद भौजाई में किला टूट गेल, जाता दरा छड़ा ई सब गिरे लागल, आटा ना मने मोट आटा गिरे लागल। तैयो कोनो बुढ़िया रहे से कहलक कि जे हे जाय दहु, जे एकरा भागे जे अलै से दे दहु तनका दरा छड़ा एकरा। तो राजा के दरा छड़ा देलन। तो रानी कहलन ताबे जे अहाँ जाऊ आटा मांग के लाब, ताबे हम बनगोइठा बिछै छी। तो बनगोइठा तो आटा मांग के लेलन, माछ मांग के लेलन राजा। रानी कहलन कि जे रानी लिट्टी पकावे लगलन आ माछो पका देलन। तो राजा जी के कहलन जे जाऊ अहाँ जमुना जी में जे नहायब ना। तो रानी मन में सोचलन गरई माछ पकैलन तो करिया करिया हो गेलन। तो रानी सोचलन जे हमर राजा तो राजा छथ, केना करिया मछली के चोखा खैतन। तो राजा के कहलन जे जाऊ अहाँ जमुना जी में नहाइयो लेबै, मछली के धोए ले, ताबे हम बनगोइठा पर लिट्टी सेकै छी। तो रानी जब लिट्टी बना लेलन तब कहलन कि जे बाप रे एते करिया लिट्टी केना हमर राजा खैतन। तो रानी हाथ से झाड़े लगलन। सप्ता कहतिन बिपता से जे गे बहिनी सप्ता, त की बहिनी बिपता। रजवा रनिया के 12 बरस के बिपतो है, तो ये गौरव कम न भेलै, एक धक्का और देख। तो रानी जेना जेना लिट्टी झाड़त राख गोइठा के राख रहे लागल, रानी जेना जेना झाड़त जात तेना तेना पीपर के पत्ता बन बन के लिट्टी सब उड़ल जाए। आ राजा कहलन जे बाप रे एते करिया माछ के हम चोखा केना खाएब। त नहा लेलन आ मछली धोएलन ओहिठमन। सप्ता कहलथिन बिपता से जे गे बहिन सप्ता, त की बहिन बिपता, देख त रजबा के 12 बरस के विपत हो, तैयो एकर उहे गौरव हो, एक धक्का और देख। तो जब ये रगड़ रगड़ के मछली के धोएलन पानी में जमुना जी में, आ कि मछली में सप्ता बिपता प्राण धऽ देलथिन, मछली छलछला के भाग गेल जमुना जी में। तो राजा हरिश्चंद्र के विपत पड़लनि, पक्की मछली जल में पड़लनि। आ ई कह के जे डोरा बन्है छथिन से दुभी उसरक के पाछा फेंकै छथिन, जे राजा हरिश्चंद्र के विपत पड़लनि, पक्की मछली जल में पड़लनि। ओतऽ से राजो लजा एलन, रानियो लजा के बैसल रहत। राजा कहलन कि जे ए रानी हमरा तो बड़ा भूख लागल रहल, जे हम तो माछ खा गेली। तो रानी कहलन जे ए राजा माछ तहाँ खा गेली से हमहू जनै छी, तो हमहू तो लिट्टी खाइए गेली।
ओहिठमन से फेर कनिका दूर जाइत एगो पीपर के पेड़ आयल। तो पीपर के पेड़ आयल तो रानी कहलन कि जे राजा चलू अब ओहिठमन कनिका देर आराम करब तब आगे चलब। राजा रहत, ओते चले के उनका आदत न रहे। रानी गेलन, राजा कहलथिन जे रानी कनी डेरिया खड़काऊ न। तो अथी पीपर के पेड़ खूब डाढ़े पाते रहे, धरती लोटल। राजा रानी वहां गेलन तो खूब आकाश लाग गेल पीपरो के पेड़। तैयो रानी कहलन जे अपना सबके तऽ विपत है, की करब, तैयो आब न बेसी दूर चलल जाइए, जे बैसू एहिठाम रौदे है तैसे की। तो ओहिठाम बैसलन। राजा कहलन कि जे ए रानी कनिका डेढ़िया खड़कैती जे हम विश्राम करती। तो रानी डेढ़िया खड़कैलन, राजा ओहि पर सुतलन। तो राजा के नींद पड़ गेलन। तो रानी कहलन कि जे राजा जब सुतिए रहलथिन न तो रानियों के ऊँघी लागल, रानियों ओहिमे राजा के कर में लाग के सुत रहलन। सप्ताह कहलथिन विपता से गे बहिनी सप्ताह ते की बहिन विपता, देख त रजबा रनिया के इतनो पर कर में कर लगा के सुतल हो। एक धक्का और देख, एहन हवा बहल, एहन अनर बहल जे एके गो नगर में राजा अलग आ रानी अलग। एके गो नगर में, लेकिन दुनू के चिन्हत न, जान पहचान न रहे न, 12 बरस के विपत रहन तब गमा भी के पड़तन। तो राजा गेलन तो क्यों जे नगर में गेलन ओहि नगर में क्यों चाकर राखत, क्यों चाकर राखत। तो लोग सब कहन जे बाप रे बाप, ई चाकर रह वाला छै जे हम पेटे पर रहब, न झूठ खायब, न झूठ बाजब, न कोनो तिरिया के मुँह ताकब, सब काम धंधा कर देबै आ सीधे खाएब। तो सब कहलथिन कि औरत सब एगो दूगो कहे जे गे दैया ये चाकर रखे वाला है, जे लोग के बेटी है, पुतौह है, जे एते सुंदर कुमर कहीं चाकर रहले। तैयो कोनो बूढ़ पुरान रहे गाँव के से कहलक कि जे हे कोन दरमाहा मंगै छो, जे पेटे पर तो रहते, जे रे तेलिया तुहे रख ले, जे तोरो बहुते काम हो, माल जाल हो, सबके अपन चरते उरते, खते पीते, बच्चा उच्चा के खिला देतौ, आ अपन कहै छै जे सीधे बनाब सीधे खाएब। तो तेलियावा राजा के रख लेलक चाकर में। तो राजा अपन ओकरा के यहाँ रहे लगलन। आ रानी ओही नगर में फिर दोसर कता रहत उधिया के चल गेल। तो रानी कहलन कि जे रानी कहलक के चिड़िया राखत। तो कनूनिया तब लोग सब कहे जे निमन लोग सब रहे जे आय एते सुंदर कुमर है, चिड़िया रहे वाला है, जेकरा जिरसन दांत है, चौरसन केस है, मुट्ठी एक डाँड़ है, से चिड़िया रहे वाला है, लोग के बेटा है, साय है, लुभाइए जते एते सुंदर चिड़िया रहते। तो रानी कहे जे न हम झूठ खाएब, न झूठ बाजब, न पर पुरुष के मुँह ताकब, जे हम सीधे खाएब। तो तैयो न कोनो रखलक। तो कनवैनिया कहलक, तो कोनो बुढ़िया कहलक जे गे कनवैन तुहे रख ले, जे कौन दरमाहा मंगै छौ, पेट पर रहते अपन पता उता बाहर के आन देतो। ओकरा रानी के भर माथा तेल देलक कनवैनिया, आ खिया देलक भर पेट, आ डला खरहरा देलक, डला आ खरहरा अथी कपड़ा खरहरा, जे जो पता बाहर के ले आ। सप्ताह कहलथिन विपता से जे गे बहिन सप्ताह की बहिन विपता, एकरा तो भर माथा तेल देलकै, भर पेट अन्न देलकै, आ पता लाबे जाय छै, फिर वहां से पता लेके अतै तो तेकरा बड़ा मान आदर होतै, तेकरा विपत के ना बुझतै। एक धक्का और देख, एहन हवा बयार आयल जे डला खरहरा सब उधिया गेल। वहां से कनैत फटियाइत देलन रानी जे एक जे अहाँ के डला खरहरा के पता कहाँ हो, तो एहन हवा उठले जे खरहरा आ कपड़ा दुनू उधिया गेलक। तो मार धोची निराछी के सब दिन हम ओही में उठा के लबैत रहली पत्ता, आ आई एके दिन गेली तो तैमे एकरा किदन एहन आना रहली जे उधियाइए गेली। फिर उ भगा देलक ओहिठमन से। फिर तनिका दूर आगे जाके कोई चकरनी रखत, कोई नौकरनी रखत, कोई चकरनी रखत, कहलक रानी। तो लोग सब कहलक आब तो कोनो रानी के रखबे न करे। तो फिर ओहिठमन के कोनो बड़ बुजुर्ग रहे से कहलक जे गे बेसिया से तुहे रख लही, जे टहल टिकोला कहबही से करतौ, आ अपन रहतौ घरे, रख लही। बेसिया रानी के रख लेलन नौकरनी में। फिर अब हुनकर 12 बरस दिन पूरल अबैत रहे, अभी पूरल न रहे लेकिन पूरे वाला रहे। फिर ओनाहिते एक दिन रानी गेलन पानी लावे, मतलब बेसिया के चकरनी गेलक पानी लावे। तो ओहिठमन फिर ओहिना चैतक मास रहे, फागुनक परात रहे, सब डोरा बन्हैत रहे। तो कथा सुन के चिड़िया के आंख से आंसू गिरे लगलक। तो दाई माई कहलथिन जे गे कथी लागी कनै छे।
तो रानी सब ई चकरनी सब बात कहलथिन जे एना एना हम रानी रही, हमहूँ इहे डोरा बनली तो हमरा एना ई विपत पड़ल, ई लागल बिलागल, जे कहानी रहन से कह के सुनेलथिन। तो दाई माई कहलथिन कि जे गे फिर से डोरा बांध, तोहर दिन पलट जेतो। तो ओही ठमन कोनो पुआ देलक, कोनो डोरा देलक। रानी लेके बेसिया के चकरनी ना रानी हो गेलथिन। तो ओही ठमन अपन सुनलन। तो जे डोल उघन पानी लावे गेल रहत से पूरा जे गहना होइ छे से सोने सोबर नोई चकरनी के हो गेल। बेसिया के घरे अयलक, सप्ताह विपता के कथा नियम निष्ठा से कह के तब अयलन। त चेरिया बेसिया पूछलक कि जे गे चेरिया जे कहाँ गेल रहले है जे एते लेट हो गेल हुआ? अब बाप रे बाप एते सोना रूपा पहिरले छे। तो गे केकरा से कौन परपुरु के मुंह तकले है जे एते सोना रूपा से भर देलक हुआ? त ना से हम केकरो मुंह न तकलिए, जे हम सप्ताह विपता के डोरा बनलिए तैसे हमरा सोने सोबरन हो गेल। तो कहल हाँ, तो औरत सब कहलकै जे हाँ ई डोरा बनले है ना तैसे एकरा सोना रूपा से भर गेले। तब हिनकर दिन, अब सप्ताह कहलथिन विपता से जब एकर दिन केना पलटते, अब तो 12 बरस पूरा नियम निष्ठा से फिर सप्ताह विपता के डोरा सुनलो हुआ, तब तक एकर तो दिन पलटे के चाहिए। तो कहलथिन जे अब तो पहले राजा चुनेतन तब ना रानी राजा से भेंट करतन। तो ओई राज के राजा मर गेल। तो गांव के लोग सब कहलक जे बिना राजा के राज केना चलते, तो राजा चुनायल जाए। तो 80 कोस के रमना छिलायल निपायल आ ओई में हाथी के गला में हाथी के सिंगार पटार भेल, हाथी के गला में माला पड़ल। आ जे मुखिया सरपंच रहे से कहलक जे जेकरा गला में हाथी माला ध देतो ना, बुझिहा जे सेहे मुखिया होतो। तो ई तेलिया के चाकर ताब तो हिनका दिन रहन पलटे के, आई रहत राजा तो हिनका तो राजनीति में बेसी मन लगे। तो हिनका ध्यान रहे उम्हरे जे राजा चुनाए वाला है। तो ये अपना मालिक के तेलिया के कहलन कि जे काम है ना से मालकिनिया हमरा पहले ये कह दियो, हम सब काम कह दे छी। आ हम ओही ठमन रस्सी कटैत रहब, बउआ के खेलबैत रहब, हमहू कनका देखब जे केना राजा चुनाई छे। सही तो रहत राजा। तो गेलन राजा ओहिठमन गेलन। तो हाथी चुकरे चुकरे थिनके तेलिया के चाकर के गला में माला पहिरा देलन। तो लोग सब कहलक तेलिया के चाकर कहीं राजा बनलैया। मारपीट के तेलिया के चाकर से माला ले लेलक लोग सब। तो तेलिया के धीरे लखे रे तेलिया अपना चाकर के नुका के रखिए जे हाथी भूल जाइए हमर। तो दोसर का दिन फिर ओनाहिते भेल। तो तेलिया कहलक चाकर के जे ना आई न जइहे, आज जे जाबे ना तो हमरो मारत पीटत, तोरो भगा देबो, गांव के लोग सब हमरा धीरे अले है। तो तेलिया के चाकर ओहि दिन न गेल, घर ही रह गेल। लेकिन तैयो ओकरा ध्यान रहे ओही ठमन जे की आई के राजा बनै छै। से तो राजा रहत हिनका तो दिन अब फिरे वाला रहन। वहाँ रानी रहत तो पूरा नियम निष्ठा से विपता सिपता के डोरा बनले सप्ताह विपता के। तब फेरू दोसर को दिन ओनाहिते हाथी के गला में माला पड़ल। तो हाथी तेलिया के घरे आके तेलिया के चाकर के माला पहिरा दिलन। तैयो लोग सब कहलक कि जे एक हाथी भूल गेल, हाथी भूल गेल। तो फिर तेसरका दिन में तेलिया के कहलक हे रे तेलिया अपना चाकर के जो मटकोरबा में धया, जे आई जे हाथी जे कहीं तोरा चाकर के अथी करतौ ना तो बड़ी मार तोरा मारबौ, चकरबा के तो मारबे करबे। तो तेसरको दिन फिर हाथी के गला में माला पड़ल। हाथी फिर तोड़ैत फोड़ैत मटकोरबा में जाके तेलिया के चाकर के माला पहिरा देलक। फिर कोनो बड़ बुजुर्ग रहे से कहलक जे हो तो जहिया आलो तहिए कहलको जे हमरा 12 बरस के विपत है, विपत गमाएब। अब ओकर विपत कहीं लौटे वाला होते, जे राजा होते तो राज करते, भकोसा होते भकोस जते। जे एक दिन हाथी भूले छे, 2 दिन भूले छे कि तेसर सते सत होते, आई हाथी न भूलल है, आई सच में राजा है। फिर राजा के 12 बरस के दाढ़ी मूछ जे जहाँ बढ़ल है से सब कटाल छटाल गेल, नहा सोना के जेना राजगद्दी रा सिंहासन सजायल गेल, ओहि पर राजा बैसल। तो अब गामे गाम से जेकरा जे चीज रहे, केकरो आमे रहे, केकरो अमदूरे रहे, केकरो मछलिए रहे, जेकरा जे रहे से डाली ले लेके राजा के यहाँ आबे, लड्डू मिठाई खोआ पेड़ा सब दे। तो राजा की करत जे सब प्रजा में बांट देता, अपने पान सुपारी के जे लागल रहिए पनबटा में से एगो पान सुपारी लेके मुंह में धले। तो लोग सब मुहा मुही हो लग जे हाँ हे ठीके में राजा है, हे ठीके में राजा है, भकोसा नहीं भकोसा रहती तो जेना चाकर रही तेना सब चीज पहले अपने खा लेती। तो 12 बरस तो पूर्ण गेल रहे। तो राजा वहाँ राज करे लगलन। तो राजा कहलन कि जे अपना मुंशी के कहलन, मुंशियो चुनाइए ना राजा चुनाइए। तो मुंशी के कहलन जे 12 बरस के हमर देह दुखाइए, जे कोनो एठमन बेसिया होती तो से तनका हमरा देह जाँच देत। तो बेसिया के गेल मुंशी के जे बेसिया राजा के देह दुखाई जे कनका तेल उघन लगावे के।
तब बेसिया कहलक नौकरनी के जे जो तू दिन में हम कहाँ राजा तर जाओ, जो तू जो दिन में जाके जा तभी रात में हम जाए पहिर ओढ़ के अपन तो एक डला सोना रूपा लेके आ। तो रानी तो बेसिया के यहाँ चकरनी रहत, लेकिन रहत तो रानी है। तो गेलन तो राजा के जते जते पूरा देह जात के आ दहिना जांग पर लहसन रहे पैर पर। तो रानी लहसन देख के काने लगलन। तो कनलन से राजा के पैर पर लोरा के पड़ल। तो रानी कहलन है, राजा कहलन जे है तू भूतिन छे कि दूतिन छे, जे एक तो हमरा 12 बरस के विपत रहल, विपत पलटल आ तै पर तोहर लोरंग ओढ़ो के हमरा पर अबै छे। तो रानी कहलन नाना ओ राजा, जे अहाँ के हमर लोरंग ओढ़ो के नाना पर, जे हमरो एगो हमरो राजा हरिश्चंद्र राजा रहत, हम सभ्या रानी रही, रघुदास बेटा रहे, जसमत ननद रहे, एना सप्ता बिपता के डोरा बनली, सब कहानी कहलन। राजा के रानी से भेंट हो गेल। राजा रानी दुनू बुझ गेलन जे अहाँ हमरे राजा छी, अहाँ हमरे रानी छी। राजा कहलन जे अखनी जे हम अहाँ के अगर घेर लै छी तो गाँव में शिकायत हो जाए जे केहन माने चरित्रहीन राजा है, जे केकरो एते सुंदर चरिया रहलै है तो गेलै तो चरिया के रख लेलकै, जे अहाँ जाओ हम अहाँ के बेटी पुतोह जका विदा कराए। फिर मुंशी के समाद दिलन जे गे बेसिया से एक डला से सोना रूपा देथुन राजा, जे तू अपना चेरिया के बेटी पुतोह जगह विदा कर दही। चेरिया त नाचे लागल जे जी की कहे छै जे जेकर नौकरनी जेकर बेटी पुतोह नीक रहते तेकरा राजा कहते जे हमरा विदा कर दियो। फिर कोनो ओहिठमन के रहलक से कहलक जे गे तो पहले ये कहले रही हमरा 12 बरस के विपत है, विपत कमाएब जे हई ओही राजा के रानी जे जाय दही। तो ये चेरिया के लोग बुझेलक समझेलक बेसिया के, तो बेसिया मान गेल। तो रानी के विदा कर देलक एक डला सोना रूपा लेके। तो राजा रानी राज करे लगलन। आ रानी तैयो सप्ता बिपता के डोरा नियम से बन्ही लगलन। तो फिर राजा कहलथिन कि झगड़ा होय ना गाँव में, तो राजा रानी एक ठमन रहे लगलन वही राज में। तो झगड़ा होय ना, तो जना दूगो औरत में झगड़ा भेल तो कहे लोग सब कहे आबे दे तेलिया के चाकर के, तो हम एना से ना पंचायती करबा, आबे दे तेलिया के चाकर के, तो एना से ना हम कहबो आई मार खीबो, ई बहुत रंग के बात। रानी सुने तो अपनो सबके तो ताना कते तेख लगे छै। तो रानी कहलथिन जे जहाँ चाकर बन के राजा एलथिन ना, तो राजा के कहलथिन ए राजा चलू अपना देश। तो राजा कहलथिन कथी ला, तो अई नगर में अहाँ चकरनी रहलिया, हम चकरनी रहलिया, अहाँ चाकर रहलिए। कोनो केकरो से लड़ाई होय छै साधारण आदमी से ना, तो कहियाबे दे तेलिया के चाकर के ता ई चीज करवा देबू, चीज करवा देबू। तो जहाँ प्रजा बन के रहलिए तहाँ राजा बन के शोभा न दिए, चलू अपना देश। वहां से राजा रानी अपना देश चले लगलन। तो अब तो विपत हटलै ना, तो जेकरा जेकरा लगे जे सामान न रहे खा गेल रहत चाहे उधिया देले रहत से सब ले अलन। तो रानी कहलन जे राजा जे हम कनुआइन के लेल डला खरहरा हमरा लागी बना दी। तो डला खरहरा बनल। फिर एतऽ जमुना जी में राजा जे मछली मांगे गेल रहा, तो जाल करुआर जे रहे टूट गेल, तो मलाह लागी जाल करुआर बनेलन। दोस्त दोस्तिनी लागी गिरमलहार बनेलन। तब कनुआइन के रानी कहलन लौटैत के बेर में गे कनुआइन लियो अपन डला खरहरा, जे जहिया हमरा विपत रहे तहिया हम अहाँ के डला खरहरा खा गेल रही, लियो अहाँ के डला खरहरा। रजो कहलन जे ला हो मल्लाह, जे तोहर हम जाल करुआर खा गेल टूट गेल रहो, जे हमरा तहिया विपत रहा, हमरा विपत पलटल, हुनको जाल करुआर दे देलन। फिर जहाँ आटा मांगे गेल रहा तहाँ जाता किला बना लेलन। तो कहलन जे लियो ए ब्राह्मणी ई जाता किला, जे जहिया हमरा विपत रहे तहिया हम आके जाता किला खा गेल रहे। तई के बाद अयलन राजा, तई के बाद पीपर के पेड़ आयल। तो पीपर के पेड़ आयल तो राजा कहलन कि जे राजा रानी अबैत रहे तो पीपर के पेड़ डाढ़े पाते उड़म गेल। तो राजा कहलन जा जहिया विपत में आल रही तहिया डाढ़े पाते आकाश लाग गेल रहा, आई ओरमै छा जे तोरा क्यों न पूछतो। तो राजा कहलन पीपर के पेड़ कहलक मृत भुवन में हमरा के खोजत, जे हमरा किछ आशीर्वादो दे ले जाओ। तो राजा कहलन जे जा मृत भुवन में तोरा लोग अशुभे काम में खोजतो। तो पीपर के पेड़ अशुभे काम में यूज अबैया। तई के बाद वहां से अलन तो गुल्लर फरल फुलाल एकदम उड़मल रहे, लाले लाले गुल्लर। तो राजा कहलन जे जा जहिया भूखा लाल रही तहिया तू डाढ़े पाते फरे फूले आकाश लाग गेला, आई तू एते कथला ओरमै छा, हमरा विपत हट गेल, संपत लौट गेल। तब हम जाइ छी अपना राज्य में। तो हमरा मृत भुवन में के खोजते, गुल्लर के पेड़। राजा हरिचंद के पैर पकड़ के कहलन तो गुल्लर के पेड़ के आशीर्वाद कुछ हमरा आशीर्वादो दिले जाओ, जे हमरा मृत भुवन में लोग खोजते। तो राजा कहलथिन जे मृत भुवन में
तोरा लोग बैसाख के पुत्रमान बैसाख में एक ठोप खोट के गरहाज करथुन। जा तू केतनो लालच हुनका जे शराप रहे जे जा केतनो छके मैल रहबा, लाले छके मैल रहबा, लेकिन तोरा में पिलुआ मुनले मुनले तोरा में पिलुआ रहतो भरल। तो गुलर के पेड़ कहलके जे हमरा मृत भुवन में के खोजत, हमरा कुछ आशीर्वादो देले जाओ। तो बैसाख में जो पुत्रमान औरत होतो से तोरा गरहाज करतो कहीं से खोज के। वहां से फिर अलन फल्को नदी में, फल्को नदी में अलन पानी पिए लगी जो राजा के रहत फल्को नदी में। तो फल्को नदी सुखा टटा गेल। राजा रानी जब अलन तो फल्को नदी खूब अथी हो गेल, माने बहे लागल कंचन पानी। तो राजा कहलन जे जा जहिया प्यासा लाल है तहिया सुख टटा गेला, जे तू 12 मास सुखले टटाल रहबा। फल को पैर पकड़ के कहलथिन कि जे के ओ राजा जे हमरा कुछ आशीर्वाद देले जा, हमरा मृत्यु भुवन में के खोजते। तो ओहू में कहलन जे तोरा जे माट तू कहियो धार फोड़ के न बहबाता, हमरा मृत्यु भुवन में के खोजते। तो उनको कहलन जे तोरा कोड़तो तब ओइमे से पानी निकलतो, लेकिन तू धार फोड़ के न कहियो बहबाता, हमरा के खोजते। तो मृत्यु भुवन में तू सुबह घाट पर काम है बा। तो गया में फल्को नदी है। फिर ओइठमन से पीपर के पेड़ के गुल्लर के पेड़ के तक हाँ। तो फिर पीपर के पेड़ आयल। तो पीपर के पेड़ के कहलन जे जहिया आयल रही आराम करे लगी तहिया तू आकाश लाग गेला। तो तू जा 12 मास झरझराइते रह बिना हवो बयार के। तो हुनका तो शराब दिलथिन जे अशुभे चीज में यूज होगा। फिर ओतऽ से एलथिन बहिन एतऽ एलथिन। तो कहलथिन बहिन के जे पहले दोस्त दोस्तिनी के यहाँ गेलथिन। तो दोस्त दोस्तिनी के गिरमल हार देलथिन। दोस्त दोस्तिनी तो फिर देखलक राजा रानी के तो खूब आदर सत्कार कलक। दोस्त तो विपतलो में बहुत सत्कार कलक। तो कहलथिन खाना उना खा लेलन, गिरमल हार दे देलथिन जे ओ यार से हमरा विपत रहे तो हम अहाँ के गिरमल हार घोट गेल रही, जली वहाँ अपन गिरमल हार। तो ओई के बाद कहलन रानी कहलन जे चलू न बहिन के यहाँ, बहिन तो ही रास्ता पर पड़े। तो कहलथिन जे ठीक है चलू। तो बहिन लागी एगो निपुर गढ़ा लेलन राजा, और निपुर में धरवा देलन जे संपत के सब है विपतल के क्यों न। रानी गेलथिन भौजा ननद के निपुर पहिरा देलथिन। और ननद जानलक जे ननद के चेरिया कहलक जे ए रानी यहाँ के भाई भाव जबैया तो कते दले कते सले कै कोस में गर्दा उड़ैया। तो चेरिया कहलक जे बहुत दले बहुत सले 100 कोस में गर्दा उड़ैया। तो रानी जसमत ननद एके हाथे 56 व्यंजन बनावे लगलन। रानी गेलथिन नूपुर पहिरा देलथिन अपना ननद के। तो ननद नूपुर में से आवाज आवे संपत के सब है विपतल के क्यों न, संपत के सब है विपतल के क्यों न। तो ननदिया के है अपना बहिन अपना भाई के कहले कि जे हो भैया नूपुर किछ बजै छै। तो रानी कहे हो न जे अहाँ के काम है से करू न, किछो बजै छै से अहाँ के कोन मतलब है। बहिन जसमत हट करे लगलन। तो रानी कहलथिन जे गौर से सुनू न उ की बजैया। तो कहै छै जे संपत के सब है विपतल के क्यों न। तो ई कथी बजै छै के मतलब की भेलै। तो हमरा 12 बरस के विपत रहे, हम आयल रही तहाँ चेरिया के हाथे खरतर घोड़सार घर में बैस खरतर छान खोखरन दाल खोखरन भात मसुरन दाल देले छी से उ बजैया। तो न बाप रे हम अपना भाई भौज के एहन आदर करब, एहन निरादर करब। तो न अहाँ कैले छी न, तो हम अहाँ के देखा दिउ। तो हाँ देखा दिउ हमरा, तभी हम मानब। तो हे धरती फाटा, विपत में जे देले छियै से संपत में हमरा लौटा द। तो धरती फाटल, ओनाहिते भात दाल सब ओनाहिते रहे। रानी के बहिन के छाती फट गेल, जे राजा के बहिन के छाती फट गेल जसमत के जे भाई हमर विपत में आल रहे तो हम एते न हुनका आदर कैलिए। राजा के बहिन वही ठमन बेहोश होकर गिर पड़लन। रानी कहलथिन राजा के जे राजा 12 बरस पर दिन पलटल त की सहोदरा बध केने जाब, जे छिटू अमृत जियाऊ बहिन के। राजा कनगुड़िया अमृत चीर के 20 अमृत छिटलथिन। बहिन जय सीताराम कह के उठल। बहन कहलक हो भैया बड़े नीने सुतल रही, एते दूर तोरा नीने क्यों न सुते। कह के वहां से राजा रानी अपना देश के गेल। राजा रानी देश के गेल अपना राज्य में लौटलन। तो सप्ता कहलथिन विपता से जे गे बहिन सप्ता त की बहिन विपता, ब्रजबारनिया के तो राज इला बिला गेल है। तो राज में पहुंचे से पहले मोर नचैत रहे, मजूर कुहकैत रहे, कोयल बजैत रहे, हाथी घोड़ा ऊंट बहेरा जे रहे राजा के से सब तैयार रहे। राजा रानी गेलन राज करे लगलन। सप्ता कहलथिन विपता से जे गे बहिन सप्ता तक की बहिन विपता बेकर सब चीज पलटलै तब एकर तो बेटा जे है रहुदास से केना मिलतै।
त राजा जब जे राजा आयल रहथिन बहुते दिन के बाद अपना राज में, तो जेकरा जे लोग के रहे जे सामान से लेके अपन डाली लेके राजा के यहाँ आवे, तो मलाहिन कहलक अपना बेटा के जे देखी ने सब लोग जाय छै, जे जहाँ लेके जाय छै डाली, तो एक डला सोना रूपा राजा दै छै, जे तुहो सब लेते मछली मार के तो हमहू जैती डाली लेके, तो उम्हर से हम सोना रूपा लेके अइती। तो मलाहिन के बेटा गेल आ जब ही एगो जाल फेंकलक जमुना जी में कि वो रोहू माछ, बड़का रोहू माछ पड़ गेल। मलहिनिया कहे लागल जे राजा के यहाँ तो छोटो मछली लेके जैती तो डाली लेके जैती तो राजा ओते के सोना रूपा दीती, जे इतने बड़का मछली हम कहीं नगर नारायण में बेचती। मलाहिन के बेटा कहे लागल है गे आप ज्यादा लोभ न कर, जो ही है मछली लेके जो ले डाली जे देथुन राजा से। तो मलाहिन के पुतौह के बच्चा रहे छोट, तो पुतौह कहे हम जाए, सास कहे हम जाए। तो सास कहलक जे तोरा छोट लड़का तू कहाँ जाए बाजे, जब डालिए लाबे के बात है तो हम दे देवे डॉलर रूपा जे देतो से घड़ी न लाके धरबो। लेकिन तैयो मलाहिन के पुतौह झगड़ा करे लागल। तो मलाहिन कहलक कि जो तू है नया पुतौह रहे लड़का लेके आ मछली लेके पुतहिया गेल। तो रानी ओकरा कहलन कि जे जब तू मछली ले ले है तो कनका मछली के बनाइयो दही, जे मछली तो बड़ा बड़का है, तोरा बनावे के लूर होता है, हम दोसर काम करे छी। तो मछली के जब ही हंसुआ में भिरावे मलाहिन, तो मछली बाजे रोहू मछली बाजे मलाहिन जे लाभी ठूठी बचा के जे हम रोहू दास अही में छी। तो मछली के मलहिनिया उठा के पटक देलक। तो रानी कहलथिन जे गे धोची गे निराची 12 बरस पर दिन पलटल तो तू हम रोहू माछ के मछली के हमरे अंगना में उठा के पटकै छे। तो नहीं रानी मछली मुंह बजे छे। तो रानी कहते हैं छोड़ दे, ले तू डाला भर सोना रूपा, तू जो हम अपने मछली बना ले। लेकिन तैयो मलाहिन मछली लाल रहे तो घाई लगेले रहे, दुआरिये पर खड़ा भेल रहे। तो रानी की कहलन जे फड़ा भीर लेलन, मछली बड़का रहे, मछली में से आवाज आवे, तब रानी के कुछ रहे याद जे हम उन्हें में कुछ है, तो वो अपन फाड़ा भीर कर आ हसुआ में लाभी ठूठी बचा के जब ही गलफड़ा धके उधारलक रोहू मछली के, कि में से कौड़ा मट्ठा जेना रहे रोहू दास के मछली घोट ले, तेनाहिते रानी के कोड़ा में आ गेल बच्चा। अब रानी कहे हमर बेटा, मलाहिन कहे हमर बेटा। रानी कहे जे हमरे रोहू दास है, जे जमुना जी में रहे बेरा में से गिर गेल। मलाहिन कहे जे हमर बड़ मारलक तो हमर बेटा है। दोनों में खूब लड़ाई होए लागल। कोनो कहे गेल जो राजा रहे सभा में, तो राजा के कहे गेल जो राजा जी अहाँ दोसर के झगड़ा छोड़ाबे छी, अहाँ के घर में तो अपने झगड़ा लागल है, तो कथी भेलै तो एना बच्चा है। रानी कहे छत हमर बच्चा, मलाहिन कहे हमर बच्चा, केकर बच्चा से जाओ न फरिये। रानी एलन, राजा एलन, तो राजा कहलन कि जे ई बच्चा अभी केकरो नहीं, बच्चा के बीच में रखू और रानी के 7 तह के चिलौन रानी एकरा मलाहिन के ओढ़ाऊ आ 7 तह के पटोर रानी के ओढ़ाऊ। 7 तह के पटोर रानी के आ 7 तह के चिलौन मलाहिन के। आ जेकरा स्तन के दूध बच्चा के मुंह में पड़ जते बच्चा तेकरे होते। सप्ताह कहलथिन बिप्ता से गे बहिन सप्ताह की बहिन बिप्ता। मलाहिन तो धेनुआर है, बच्चा है ओकरा तो दूध होय छे, आ रानी तो 12 बरस के सुखल टटाल है, तो अब तो बच्चा तो पलटाबे के होते। तो मलाहिन के स्तन सुख टटा गेल आ रानी के तेते दूध ध देलथिन जे दूध उड़ के रोहुदास के मुंह में पड़ गेल। राजा कहलथिन जे ई रानी के बेटा है रोहुदास। जेहन राजा के दिन पलटल राजा हरिश्चंद्र के, तेहन सबके पलटे, जेहन विपत पड़ल तेहन केकरो न होए।